नाव श्रीकांत राठोड, नागपूर, गोर शिकवाडी, गोर सेना संयोजक। संपूर्ण महाराष्ट्रेर गोर भाईन मारो जय सेवालाल। म आज तमार हुड्यांग आयेर कारण ई छ की 5 डिसेंबर 1963 महानायक वसंतराव नाईक साहेब ये मुख्यमंत्री पदेर पहिली वणा सोगन लिदे। ई दन आपणे गोर बंजारा भाईवास, गोर बंजारा समाजेवास स्वाभिमानेर दन छ। कारण गोर शिकवाडी गोर सेना ई सामाजिक संघटन दरवर्षी 5 डिसेंबरेन न चुकता गोर बंजारा स्वाभिमान दन करन, नायकीर सोगन दन करन साजरा कराचा। ये वेळेस सुद्धा नागपूरेन भव्य प्रमाणेम वाडी ये प्रभागेप गोर बंजारा स्वाभिमान दन करन, नायकीर दन करन साजरा कररेचा। तो म तमाम महाराष्ट्रेर जिल्हा, तालुका, तांडे परेर गोर भाईन मारोजा करू छू की।